पीपर पाना हे लिदलिदहा, पीपर पाना हे लिदलिदहा, केंवसी मोर काया हे सुगसुगहा, धीर धरे नइ तो चोला हरे मोर जंवारा। गाबो ददरिया रे दोस्त, आना आना रे मोरे जहुरिया, गाबो ददरिया रे दोस्त। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी मोर मितान चैनल के टीम जो है नवा रायपुर के जो है पुरखौती मुक्तांगन में आए हवन हमन ह, अउ यहाँ जो है बाल गायिका आरू साहू जी के जो है एक गीत के जो है शूटिंग होवत हे। तो हमन ह उंखर मन सन गोठ बात करबो अउ जानबो कि कौन से गीत के जो है शूटिंग होवत हे। अब ये गीत के बारे में भी जानबो अउ जानबो कि एखर मन के एक गीत अभी कुछ दिन पहले रिलीज होय रहिस हे, पीपर पान करके, वो गाना भी काफ़ी जो है चर्चा में है, वो काफ़ी चलत हे, पसंद करे जात हे। तो ओखर बारे में भी हमन चर्चा करबो। अउ अभी के जो गीत के जो है शूटिंग होवत हे पुरखौती मुक्तांगन में, ओखर बारे में भी हमन जानबो। तो आज आरू साहू, बहुत बहुत स्वागत है चैनल में, जय जोहार। सबला जय जोहार है मोर तरफ से। जी जी। आरू, ये बताओ, आप मन हा यहाँ जो नवा रायपुर के जो है पुरखौती मुक्तांगन में शूटिंग होवत हे, कैसन टाइप के गीत हरे जेकर शूटिंग होवत हे? ए हा एक प्रकार से डांस वाला लोकगीत हावे, जेकर टाइटल तितली तितली हावे अउ बहुत मजेदार ए सॉन्ग हावे। जी जी। तो ये सॉन्ग ला आप स्वयं अकेला गात हो, कि कोई है साथ में आपके? मैं अकेला गात हूँ। जी जी। अब ये गीत में यदि हमन बात करन तो कौन कौन है आप मन के साथ में, कौन कौन काम करत? दीदी मन आए हैं चार झन, अमृता दीदी, पूजा दीदी, अंजलि दीदी अउ भारती दीदी। अउ अमलेश भैया घलो आए रहिस हे हमर सन। अभी चल दे, मतलब ओकर शूट हो गिस त फिर वो घर निकल गए अपन। अउ मैं लीड रोल में। जी जी। तो ये जो गाना जैसे आप मन बतात हो, तो ये गाना के जो है शूटिंग कहाँ कहाँ होवत हे, कौन कौन से जगह में होवत हे? अउ ये सिर्फ हमर नया रायपुर के पुरखौती मुक्तांगन में ही होवत हे बस। जी जी। तो ये गीत के यदि हमन बात करन, अपन कहा तो तितली तितली करके गीत है, तो ये गीत के कुछ अंश हमर दर्शक मन ला सुनाना चाहो? तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे, कभू ए फूल मा, कभू ओ फूल मा, कभू गोंदा फूल मा, चमेली फूल मा। वाह, क्या बात है, बहुत सुघर। आरू, तो कौन से फूल पसंद है आरू साहू ला? मोला सब फूल पसंद। सब फूल पसंद है। अप्रैल फूल बनाथस नहीं हो? बनाथों। अभी आप मन के एक ठन अउ गीत आए रहिस हे पीपर पान करके, काफ़ी जो है पसंद करे जात हे दर्शक मन के बीच में। वो गीत ला आप मन हा दो लाइन हमर दर्शक मन ला सुनाना चाहो? पीपर पाना हे लिदलिदहा, पीपर पाना हे लिदलिदहा, केंवसी मोर काया हे सुगसुगहा, धीर धरे नइ तो चोला हरे मोर जंवारा। गाबो ददरिया रे दोस्त, आना आना रे मोरे जहुरिया, गाबो ददरिया रे दोस्त। क्या बात है, बहुत सुघर। आरू, जब आप मन गीत संगीत, जब अपन प्रैक्टिस करथो, घर में भी रिहर्सल करत हो, तो एखर अलावा, जैसे गीत संगीत के अलावा अउ का करथो आप मन घर में, कैसे टाइप के समय बिताथो आप मन? मैं जैसे कि पेंटिंग हो गए, तो कुछ जैसे कि मतलब सब चीज़ मोला करे में बहुत अच्छा लगथे। जी जी। अभी ये जो गीत के जो अपन जिक्र करे हो, नवा गीत आत हे तितली तितली करके, तो कब तक ये गीत आ सकथे, कौन से चैनल में आही? ये हा मोर यूट्यूब चैनल आरू साहू मा आही। अउ मैं आप मन ला एक अउ चीज़ बतात हूँ कि जैसे कि हमन अभी आए हन मुक्तांगन अउ स्टूडियो गे रहे हन, त कहीं घूमे ल गे रहे हन, एकर सबके मोर से आप मतलब मोर जानकारी चाहिए आप मन ला। जैसे कि मैं कहीं जात हूँ तो आप मन ओला मोर यूट्यूब चैनल आरू की जुबानी में घलो देख सकथो, वो मोर व्लॉग चैनल हावे। जी जी, बिल्कुल बिल्कुल। तो हमार मोर मितान चैनल के देखइया संगवारी अउ आप मन के चाहने वाला मन ला का कहना चाहो नवा गीत के लिए आप मन? मैं आप मन ला कहना चाहूँ कि अभी मोर नवा गीत आने वाला है, जल्द से जल्द आप मन के सामने आ जाही ये गीत हा। तो आप मन ये गाना ला बहुत ही ज़्यादा मया दुलार दो, जैसे मोर आज तक गाना ला देत आहो आप मन, अउ आगे घलो देते रहो ऐसने टाइप के। बहुत बहुत धन्यवाद आरू, आप मन हा जो है कीमती समय निकाल के समय देते खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में बाल गायिका आरू साहू जी, जिखर मन के अभी नवा गीत आने वाला है, तो बिल्कुल आप मन तैयार रहो। आरू साहू यूट्यूब चैनल में आही बहुत जल्द। तब तक के लिए अभी हमला विदा दो और आगू घलोक हमन अइसन टाइप के कलाकार मन से भेंटवार्ता करवात रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सीएम मानिकपुरी के संग पुरखौती मुक्तांगन, नवा रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।